Happy birthday to you. Happy birthday, dear Dhaneshwari दीदी। ए, मोर मम्मी के ना ख्वाहिश रहिस मोर बर्थडे मनाए बर। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। त संगवारी हो, अभी तुम आप मन क्लिक करके तो आएच होइहा, काबर आए होइहा आप मन तो जानहूच आगे, ठीक है। त मोर दीदी के 20 तारीख के बर्थडे रहिस हे, ठीक है, वीडियो शूट करे रहेंव। त वीडियो ला 2-3 दिन हो गए अपलोड नहीं करे रहेंव, बाकी आज एडिटिंग करे हंव अच्छा से मस्त, अउ आप मन बर पेश करत हंव, आप मन देखहू, ठीक है। 20 तारीख बर्थडे रहिस हे हमर दीदी के, 20 जून के, अउ हमर दीदी भी आए हे मेहमान, हमर दीदी, भांची अउ भांचा करके, ठीक है, मन भी बड़ दूर ले आए हे, अउ बहुत दूर के भाई, बागबाहरा साइड के, हमन ला सबसे बड़े दीदी हे। पांच भाई बहिनी हे ना, हाँ, पांच भाई बहिनी, दो दीदी अउ तीन भाई, ठीक है। अउ भाई मन ला तो हमेशा बीच में देखते रहथव, हमर बड़े दीदी नहीं देखे रहेव, बाकी आज के ब्लॉग के थ्रू आप मन ला देखे बर मिल गिस हे, आज देखे मिलिस हे। अउ एक ठो अर्जुंदा वाला धाम के, ओमे भी आप मन ला देखे बर मिल जाही आगे, ठीक है। वहाँ भी ब्लॉग बनाए हंव, मतलब घुमाए बर लेगे रहेंव अच्छा खासा, ठीक है। त मस्त अच्छा से एडिटिंग करे हंव आप मन बर, अच्छा से हंसी मजाक मस्त भरपूर, अउ बर्थडे ला मनाए हन, त वीडियो ला पूरा एंड तक देखहू भाई, स्किप मत करहू, मजा आने वाला है आप मन ला, ठीक है। त चलो वीडियो ला एंजॉय करो। अब मैं थोकन बूता करत रहेंव, त अभी थोकन वीडियो शूट करत हंव आप मन बर अपडेट दे बर शुरू, काबर शुरू के इंट्रो ला ओ दिन नहीं दे रहेंव, ब्लॉग शूट करे रहेंव त ओकर इंट्रो ला आज देत हंव। चलो एंजॉय करो, फुल मस्ती करो। त संगवारी, अभी शाम के समय 6-7 बज गए, शाम के समय, अउ ये ब्लॉग ला मैं बीच में शूट करत हंव, आप मन ला कभू भी अपलोड करहूँ अउ कभू भी देख सकत हव, देखत भी हव, ठीक है। त चलो आप मन ला बताथन, अउ मोर दीदी के बर्थडे ए, हमेशा अपन ब्लॉग में देखथव कभू कभू, मोर ला बड़े हे, ठीक है। अउ ओकर ला अउ बड़े, सब ला दीदी, हमर ए दे दीदी, सबसे बड़े दीदी हे, ठीक है, ये बहुत दूर के। अउ ये दे हमर भांची, एती देखा न फेस ला जी। ये दे हमर भांची। हाय। अउ ये दे भाई, अउ ये दे, भांचा। हाँ, भांचा, सॉरी, सॉरी दोस्तों, ये दे हमर भांचा हे, बहुत बड़े हो गए। एती आ भांचा थोड़ा, ये देखो कितना बड़े, मेरा से बड़े हो गए हैं, देखो कितना बड़ा। और ये दे मम्मी, और ये दे छोटे लड़का, यहाँ पर संतोष है, इसको भी देखे होंगे एक आध दो ब्लॉग में, दूर से दिखाई दे रहे हैं। यहाँ पर एक बहना है, सिस्टर, और ये दे मेरा भाई, और अब क्या बोलते हैं? भाई बहू। भाई बहू, भाई बहू बोलते हैं, ठीक है। तो सारा कुछ आपको इंट्रोड्यूस करवा दिया हूँ, अब परिचय दे दिया हूँ थोड़ा। तो चलो यहाँ पर केक काटते हैं हम। यहाँ पर केक है, ये देखिए, ये देखिए केक। तो दीदी का बर्थडे सेलिब्रेट करते हैं, आगे आप लोग देखते रहिए। संगवारी हो, जगह भी सजाए जात हे, देखो ये दे। अउ एक बात आप मन ला बताए बर भूल गए रहेंव, हमर दीदी मन आजेच आए हे अभी संझा, बर्थडे के इनवाइट करिस हे भक्तिन दीदी हा, त आजेच आइस हे मन हा बर्थडे च मनाए बर। अउ फिलहाल 1-2 दिन रुकही, तहन जाही। अभी रुकना तो हमारा। त ए दे हमर भांची सजात हे, ओकर मौसी के बर्थडे में ना भांची। हमर नानू ये जग बेटा कैसे बैठ गए थी, बता बेटा। हेलो, हेलो कर दे बेटा, हेलो, हेलो कर दे। माचिस, नहीं? माचिस, माचिस कहाँ है? रुक ना, मैं जलाऊँ बाद में। केक ला पहले खींच ले, मोला खींचू का? तो हम खींचू? हाँ, खींच आगे। देखो। तो संगवारी हो, रोशनी स्पेशल हमर दीदी बर गिफ्ट लाए हे, तो बताही आप मन ला। काय बता, बढ़िया का ना, मैं सेलिब्रेट करे आए हे बर्थडे में, गिफ्ट लाए हे के बढ़िया। भाई, पाछू कहीं अब नहीं गोठिया संगवारी, तो मैं काय करूँ, शायद एक जगह बत्ती जल गिस ना केक के, ठीक है। ये क्या गिफ्ट है? सरप्राइज है, सरप्राइज ना रोशनी, सरप्राइज है, सरप्राइज है गिफ्ट है। ठीक है बेटा, ठीक है रे, एती ठीक है बेटा। हाँ, चलो। चलो, अब कार्यक्रम चालू करो। एती देखो ना। चलो ना, काटो, चलो, काटो, काटो। Happy birthday to you, happy birthday dear Dhaneshwari दीदी। Happy birthday to you, Dhaneshwari birthday. सब तो कोई बोलत नहीं है, नाम बोल के बोलो ना। मामी बोलो जी। एती सेल्फी। हाँ, ऐसे बोलो ना। Happy birthday to you. दादू पहले खवा, दादू ला। केक खाथे। अउ निखिल ला खवा दे, फेर बाद में झगड़ा करथे। ये तो मोर हाथ में खा देथे। ए मोर मम्मी के ना ख्वाहिश रहिस मोर बर्थडे मनाए बर। हाँ। ओकरे बाद बर्थडे मना के कितना दिन चलो खाओ, खाओ। नहीं, नहीं, नहीं आ, बने नहीं आ, झन डाल मुंह में। अच्छा नहीं आ। गाल में डाल। देख, ज्यादा हो जाता है। साबुन मोरे कहा था, उधार के लेके चुके। साबुन। देख तो, देख तो, बहिनी है, मैं ओकर ले बड़े बहिनी हो। हाँ, हाँ, ये सबसे हमर बड़े दीदी संगवारी हो, सबसे बड़े। हमर जतका भाई बहिनी में सबसे बड़े। ए दे। बहिनी में। तोर ममा का आगू खींचन जी, मुँह मुँह ले। चलो हमला करो, मैं ज्यादा केक खाऊंगी। मैं ज्यादा, मैं। एक केक ला काट के दे। ए हा ना मोर बड़े भाभी ए हा। हेलो, बता। ना, मंझी, मंझी बनी के छोटे, मतलब हमन भाभी नहीं कहन, बड़े भाभी कहन। हाँ। ये सबके लाडली एकदम छोटे भाभी है, हाँ। छोटे भाई के। ए, मोर बड़े दीदी है। हमन जितना निकले, चारों भाई बहन में सब ले बड़े। बोलो क्या? बड़े भाई के भतीजा है। कहाँ है? अरे नानू ल खवाए हो ना रे। ए बे, मोर छोटे भाई है। ए हा ना, मोर मझला भाई ए हा। कतक खाबे रे, खा ना, भर, आ। ए देख ले, अरे। लेता। गिफ्ट लाने नहीं हो, मैं 100 रुपये दे मोर बहिनी। गिफ्ट नहीं है, पैसा। तो हो गए संगवारी, चलो जैसे मना ले बर्थडे बताए ना आप मन ला, ठीक है, चलो बने रहो अपन। त कैसे संगवारी हो, बने लागे जी बर्थडे के ब्लॉग? मजा आइस होही ना? ठीक है, मजा आइस होही आप मन ला। अब मैं फिलहाल अभी नहा धो के रेडी हो चुके हूँ। अभी दोपहर के 1-1:30 बज चुके हैं और नहा धो के मैं रेडी हूँ, खाना पीना खाऊँ संगवारी हो। और आप मन ला बने लगिस होही मोर वीडियो, आज बर्थडे ब्लॉग है, मोर दीदी के बर्थडे रहिसे, सेलिब्रेट करे हन, आप मन देखे भी हो तो अच्छा लगिस होही, चैनल ला सब्सक्राइब कर दो और बेल आइकन ला दबा के ऑल नोटिफिकेशन सेट जरूर कर लो। काबर कहेला मोर 1300-1400 सब्सक्राइबर है, बाकी 300-400 सदस्य ही और मोर ऑडियंस मन बेल आइकन ला दबा है ऑन करके, बाकी आदमी मन ऑन नहीं करे, ठीक है। तो आप मन ला रिक्वेस्ट है, ज्यादा से ज्यादा नोटिफिकेशन ऑन करो और मोर वीडियो पहले से पहले देखो, ठीक है। तो आप मन ला बढ़िया लगिस होही तो सारा कुछ कर लू, हमेशा तरी मैं कथों में लाइक शेयर कमेंट सारा कुछ कर लू। चलो मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग में नए साथ, तब तक के लिए बाय बाय।